1857 जी आखाणियूं, जिन जो मूल राइटर ख्वाजा हसन निज़ामी, जिनके सिंधीअ में उल्थो कयो आहे श्री ज्ञान प्रकाश टेकचंदानी सरल साहब। हिन पुस्तक खे राष्ट्रीय पुस्तक न्यास भारत द्वारा छपायो वियो आहे। हिन में 11 कहाणियूं आहिनि। तंहिंमां 7 कहाणियूं करे चुका आहियूं। अॼु 8हीं कहाणी बहादुर शाह ज़फ़र कहाणीअ जी पाण करे रहिया आहियूं। हिन में आहे कहाणी हिन रीति आहे। मुंहिंजी मरियल माउ जॾहिं हयात हुई, यानी जॾहिं मुंहिंजी माउ ज़िंदा हुई, तॾहिं हिकु कहाणी ॿुधाई हुई जा उन पंहिंजे पीउ हज़रत शाह ग़ुलाम हसन साईंअ खां सुणी हुई। उन पंहिंजे पीउ खां ॿुधी हुई। जंहिं ॾींहुं बहादुर शाह दिल्लीअ जे कोर्ट खां निकितो हो त सिधो पहिरियों दरगाह हज़रत निज़ामुद्दीन औलिया में हाज़िर थियो। तंहिं वक़्तु बादशाह ते अजब नाउमीदी ऐं डप जो असरु छायल हो। जॾहिं पालकीअ में रवानो थियो त साण हुननि पालकी खणंदड़ ऐं चूंद खदड़नि खां सवाइ ॿियो को बि कोन हुअनि उन्हनि सां गॾु। हुननि चयो कि जॾहिं हू पंहिंजी दिल्लीअ जो हुतां निकितो त ॾाढो महल मां निकितो त ॾाढो घबरायल हो, छाकाणि उन वक़्तु अंग्रेज़नि जी हुकूमत छणी हुई हुननि जे मथां, त उहा उन्हनि खे ॻोल्हे ॻोल्हे करे क़ैद पिया कनि। उन जे करे हू घबरायल हो बादशाह। ओन ऐं भव सां बादशाह जो मुंहुं लथल हो। मिटी ऐं दज अछी ॾाड़ीअ ते चढ़ियल हुअसि। मिटी ऐं धूल उन जी ॾाड़ीअ ते चढ़ियल हुई। बादशाह जे अचण जी ख़बर ॿुधण सां नाना साहिब दरगाह शरीफ़ ते पहुतो। ॾिठई त मज़ार मुबारक जे सेदारीअ सां टेक ॾेई वेठो आहे। हुते टेक ॾेई करे मज़ार जे हुन ते वेठो हो। हमेशह जीअं मूं खे ॾिसंदे ई मुहांडे ते मुश्क आयसि। उन्हनि खे ॾिसंदे ई चहिरे ते मुस्कुराहट आयनि। वरी चयऊं, मूं तोखे पहिरियों ई ॿुधायो हो त हीउ निभागो भागी सिपाही बेलगाम आहे। उन ते वेसाहो करणु चूक थींदी, यानी उन्हनि ते विश्वास नथो करे सघिजे। पाण त ॿुॾंदो मूंखे बि पिणु चयसि थो, पाण त ॿुॾंदो मूंखे पिणु ॿुॾाए सघे थो। पसे पश इहो ई थियो ऐं आख़िरकार इहो ई थियो। भॼी वियो भाई। अॻिरच मां लातमा फ़क़ीर आहियां, पर त बि उन जी खून जी यादगार आहियां, जंहिं में आख़िर साह ताईं लड़ण जी सघ थींदी आहे। हीअ चएसि थो अॻिरच भॼी वियो, हू त भॼी वियो जिन ते हिन विश्वास करे कयो हिन खे फसाए करे। अॻिरच यानी यद्यपि मां लातमा फ़क़ीर आहियां। हू चएसि थो बंदो कि मां लातमा फ़क़ीर यानी जेको मोह माया खां परियां थींदो आहे, त बि उन जे खून जी यादगार। चए थो भले हुन जी आहे, लेकिन मां आहियां त हुन जे ख़ानदान जी। लेकिन मां तॾहिं तक लड़ंदमि जब तक मुंहिंजे अंदर में शक्ति आहे। मुंहिंजे अबाणनि ते इन खां बि वधीक कहर थिया, पर उन्हनि हिमत कॾहिं न विञाई। पर मूंखे त साम्हूं खां ई अंत ॾेखारियो वियो। हीअ चएसि थो कि मुंहिंजा पूर्वज हुआ, उन्हनि जे मथां त मूंखां वधीक कहर थियो आहे। यानी उन चएसि भई मुंहिंजे बुज़ुर्गनि ते त वधीक, जेके मुंहिंजा पूर्वज आहे उन्हनि ते त वधीक कहर थियो आहे। कहर त मुंहिंजे मथां थियो आहे, पर उन्हनि जे मथां वधीक कहर थियो आहे। ऐं मूंखे त मुंहिंजो अंत साम्हूं पियो ॾेखारियो वञे। हाणे शक जी का बि गुंजाइश न आहे त मां हिंदुस्तान जे तख़्त ते तैमूर जे तुख़्म जी आख़िरी निशानियुनि आहियां। चएसि थो कि तख़्त यानी जेको हिंदुस्तान जे सिंहासन ते तुख़्म यानी जेको वंश हले पियो न हिननि जो। चए थो कि मां मुंहिंजे वंश जी आख़िरी निशानी आहियां, हिन बहादुर शाह ज़फ़र जे वंश जी। मुग़ल हुकूमत जो ॾीओ विसामजे थो ऐं बसि किन घड़ियुनि जो महिमान आहियां। चएसि थो जेका मुग़लनि जी हुकूमत आहे उन जो ॾीओ हाणे विसामण वारो आहे, ऐं मां बि कुझु वक़्त जो महिमान आहियां। पोइ ॼाणी वाणी बिला सभिनी छो रतु वायो। चएसि थो कि तोखे ख़बर हो त फिर रतु छो वायो आहे। तंहिं करे कोर्ट छॾे आयसि।
मुल्क मालिक जो आहे, जंहिंखे वणेसि ॾे। थियो काथे चए थो की मुल्क त परमात्मा जो आहे, जंहिंखे खपेसि वञी ॾे। सवे साल असांजा कुल हिंदुस्तान ते सग सां पंहिंजो सिक्को हलायो। घणेई 100 सालनि खां असांजे मुगलनि यानी असांजे पूर्वजनि हिंदुस्तान ते पंहिंजो सिक्को हलायो आहे। हींअर ॿियनि जो वक़्तु आहे, उहो हुकुम हलाईंदा, बादशाह सॾाईंदा ऐं असीं संदन हथां हारियल सॾाईंदासीं। इहा का दुख जी ॻाल्हि त कोन्हे, नेठि असां बि ॿियनि खे मेसारे ही बादशाह त बणाई हुई। जैसो की असां बि ॿियनि खे मिटाए करे ही असां बादशाह हासिलु कई हुई। हाणे जेको असां कयो उहो असां सां ई पियो थिए, असांखे ही मारे करे पंहिंजी बादशाह हासिलु कंदा। ना उमीदी जी हिननि ॻाल्हियुनि बाद बादशाह हिकु पेती ॾिनी ऐं चयईं त वठो, ही हाणे तव्हांजे हवाले आहे। अमीर तैमूर जॾहिं कुस्तुनतुनिया ते सोभ हासिलु कई हुई, हिकु जॻह जो ई नालो आहे, जॾहिं हिननि ते सोभ हासिलु कई हुई त सुल्तान जलदरम बायज़ीद जे खज़ाने मां ही अमूल्य शइ हथ आई हुई। जॾहिं चएसि थो हुन कुस्तुनतुनिया ते ही जीत हासिलु कई हुई, तंहिं वक़्तु हुनजे खज़ाने मां ही असांखे क़ीमती शइ मिली हुई। हिन पेतीअ में हज़रत मोहम्मद साहिब जी पवित्र ॾाड़ीअ जा 5 वार आहिनि, जेके अॼु ॾींहं ताईं असांजो ख़ानदान संभालींदो आयो आहे। चएसि थो हिन उन पेतीअ में क़ीमती शइ हुई, हज़रत मोहम्मद साहिब जी ॾाड़ीअ जा 5 वार हुआ। हाणे न पट ते न उबद में किथे बि ठिकाणो न आहे। चएसि थो हाणे न ज़मीन ते आहे ठिकाणो, न आसमान में। हाणे केॾांहुं वञा, केॾांहुं खणी वञा? अव्हां खां वधीक हक़दार ॿियो कोन्हे, वठो, अव्हां संभालियो। मुंहिंजो दिलि ऐं नेड़नि में थधाण आहिनि। चएसि थो मुंहिंजे हीअं खे ठंडक पहुची वई, हीअ शइ तव्हांखे संभालाए करे, जिन खे अॼु जे ॾींहं ताईं हिन वॾे वैल विचां पाण सां जुदा कोन कयो हो। चए थो अॼु तक मां हिन खे पाण सां कॾहिं जुदा कोन कयो हो हेतिरे टाइम तक, ऐं अॼु मां ही तव्हांखे पंहिंजी अमानत सौंपियां थो। नाना साहिब पेती वरिती, दरगाह जे उन ई गोदाम में रखियईं जिते ॿियूं क़ीमती ऐं पाक शयूं रखियूं वेंदियूं आहिनि, अॼु ॾींहं ताईं मौजूदु आहिनि। ऐं हर साल हिजरी सन जे 3 महीने रबी उल अव्वल यानी अटकल जनवरी में श्रद्धालुनि खे ॾेखारी वेंदियूं आहिनि। अॼु तक बि आहे, ऐं जेके श्रद्धालु वेंदा आहिनि उन्हनि खे ही शयूं ॾेखारी वेंदियूं आहिनि। बादशाह ॿुधायसि 3 वेलनि खां खाइण जो कुझु ई न मिलियो आहे, जेकॾहिं घर में कुझु तयारु हुजे त खणी आओ। चएसि थो 3 वेलनि खां कुझु कोन खाधो आहे, अगरि घर में कुझु हुजे त खणी अचु। नाना साहिब चयसि असां पिणु मौत जे मांग ते वेठा आहियूं, असां ख़ुदि मौत जे रस्ते ते वेठा आहियूं। खाधो पचाइण जी त सुध ई कोन्हे, घर वञा थो, जेको कुझु हूंदो खणी अचां थो। चएसि थो असां बि मौत जे रस्ते ते वेठा आहियूं, असांखे बि खाधो वाधो पचाइण जी का होश ई कोन्हे, फिर बि घर वञा थो, जेको हूंदो खणी थो अचां। सुठो थिए तव्हां पाण हलो। चएसि थो तव्हां ई घर हलो, जेसीं ताईं मां हयात आहियां, मुंहिंजा ॿार सलामत आहिनि, अव्हांखे को बि हथु लाहे नथो सघे। चएसि थो जब तक मुंहिंजा ॿार ऐं मां ज़िंदो आहियां, जब तक तव्हांखे केरु नथो हथु सघे। असीं मरी वेंदासीं, पोइ ई अव्हां ते का भला किरंदी, असांजे मरण खां पोइ तव्हांजे मथां का आफ़त ईंदी। बादशाह चयो अव्हांजो अहसान। अव्हां ईअं चयो त झूने शरीर जी हिफ़ाज़त वास्ते पंहिंजे पीरनि जी औलाद खे मौत जे मैदान में मोकिलणु मूंखे मंज़ूरु कीन थींदो। चएसि थो तव्हां त चयो उहो तव्हांजो मुंहिंजे मथां अहसान आहे, पर जेको हीउ ॿुढो शरीर थी वियो आहे, हिन शरीर जी हिफ़ाज़त जे लाइ जेका मुंहिंजे पीरनि जी औलाद आहे, उनखे मां मौत जे मुंहं में नथो धकेले सघियां। दीदार थियो, अमानत ॾिनी, हाणे 2 गिरह हज़रत ओलिया जे भंडारे मां वरिताओ, हिमायूं जे मक़बरे वेंदुसि हलियो, भरियल हूंदो बाग़ त जेतिरो वञी उते पूरो थींदो। चएसि थो की मां तव्हांजी औलाद खे, जेका मुंहिंजे पीरनि जी औलाद आहे, उनखे मां ख़तरे में नथो विझी सघां। तव्हांजो दीदार थी वियो, तव्हांजो दर्शन थी विया, ऐं तव्हांखे अमानत ॾिनी। हाणे अगरि मुंहिंजे हयाती हूंदी
त मां वञी हुमायूं जे मक़बरे में उते रहंदसि ऐं उते पंहिंजी हयातीअ जा ॾींहं गुज़ारींदसि। नाना साहिबु घरु आयो, पुछईं त हाणे कुझु खाइण वास्ते घर में, क्वेश्चन मार्क आहे की भई हुन खाइण वास्ते घर में कुझु आहे छा? चयो वियो त बेसणी रोटी ऐं खटाइण आहे। थाल वॾो भरियाईं, मथियां लटे सां ढकियाईं, सजाए उहो ई खणी आयो, बेसण जी रोटी ऐं खटाइण खणी आयो थाल में सजाए करे। बादशाह खाधो, 3 वेलनि खां पोइ पाणी पीताऊं ऐं धणीअ जी महिरबानी मञियाऊं। 3 वेलनि खां पोइ हुनखे रोटी खाधई त हुन पाणी पीतो ऐं हिन परमात्मा खे शुक्रिया अदा कयो। हुमायूं जे मक़बरे ते हिन खां पोइ पहुतो जिते गिरफ़्तार कया विया ऐं रंगून मोकिलियो वियो। उते बि बादशाह जे दरवेशनि जा जीवित में को बि फ़र्क़ु कोन आयो। जेसीं ताईं हयाती हुअसि बाणे ते बिञी रहिया ऐं दरवेश जीअं वक़्तु ॻारींदा रहिया। चए थो की उते हुमायूं जे मक़बरे ते पहुतो, हुतां बादशाह गिरफ़्तार थी वियो ऐं जेतिरे बि हयाती जा ॾींहं हुअसि उन्हनि ईश्वर जी बाणे ते वञी, यानी ईश्वर जी मर्ज़ी ते दरवेशनि जी ज़िंदगी आख़िरी तक उन गुज़ारियईं। हिते हिन कहाणी जो अंत।